जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। त संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो और राखी तिहार चलत हे त सब बढ़िया बढ़िया ही हो और हमेशा स्वस्थ और मस्त ही रहो, है ना? ऐसे तो राखी तिहार के आप जम्मो मोर संगवारी भाई बहिनी मन ला जो है गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा जो है शुभकामना। राखी तिहार कैसे मनाए हो आप मन को? अगर शादी होगे होही त मइके गे रहे हो कि नहीं गे रहे हो, है ना? हम तो नहीं गे हन मइके, ए साल इंचे मनाहन राखी, हैं? कैसे मनान तेला आप मन देखो आगे वीडियो में, आप मन ला पता चल जाही कि ससुराल में कैसे वीडियो, मतलब कैसे तिहार मनाए हैं हमन ह पहली राखी शादी के बाद, हैं? अउ शादी नहीं होय ते मन तो घरे में एती ओती गाँवे में, अउ गाँव में भी जाथे बाहर, अब खुद के गाँव में भी, है ना। त कैसे मनाहू तिहार ला तेला बताहू शॉर्टकट में। त संगवारी हो, सबसे पहले राखी बांधे बर ये दीदी आ गे हे, जेठ सास, मौसी के बेटी। त सबसे पहली ये दीदी आहे राखी बांधे बर, वही ह राखी बांधही, त आप मन वीडियो ला देखव। त दीदी ह अपन दोनों भाई ला राखी बांधत हे, अउ आगे अइसने कोन कोन बांधे ला आही तेला मैं आगे आप मन ला दिखाहूँ। त वीडियो में बने रहू मोर संग। अउ एदे सगा सोदर मन आहे, बुआ दीदी मन भी आहे, त चाय पियत हे ओमन ह, राखी बांध डरे हे त चाय पिए बर बैठे हे। अउ आगे वीडियो में जो है बने रहू। ए देखा, हमार घर के परेतिन मन आवत हव। लाल पीला, एक झन बस अलग पहिने हे, एक झन बाकी लाल पीला, करिया करिया, अउ ए नीला, बस एक झन अलग पहिने हे। जो राखिन। टू, थ्री। गाना गाउन दे दम, भैया मेरे की के। अरे देख के यार, एकदम दिया गिर गया इसे। होगी तो होगी ना। खुश हो जाते हैं। बहुत बढ़िया से। त आज रक्षाबंधन हे, त तुम्हाला कइसे लगत हे? हमला एकदम अच्छा लगत, काबर कि अभी जेब भरने वाला है। 20। एक एक रुपया निकाल। 20। निकाल, निकाल, निकाल। डब्बा ला निकाल, मतलब डब्बा ला दे। 20। एक एक रुपया ज्यादा नहीं देना, 20 रुपये बस। आठ ना। चल बांध। हाँ, ठीक है, बांट लिया। अच्छा, ज्यादा छोटे हैं ना तो चरन्नी वाला चॉकलेट। छोटे वाले। मतलब वही। मतलब? आराम से बन के वही। ये खुद के हो। त एकर सबो ननद मन ह राखी बांधे संगवारी हो, अउ मैं वीडियो ला फास्ट कर दे हव, त जल्दी जल्दी देखिए। अउ ए दे सबसे छोटे ननद ह जो है मिठाई खवात हे अपन भैया मन ला। अब आइस हमर मन के पारी, हमन ला नहीं पता रहिस कि हमरो मन के दिन हरे कहिके। त ए दे हमर ननद मन ह हमू मन ला जो है भाभी वाला राखी आथे ना, लंबा राखी, ओला जो है पहनाही। अउ ए दे आरती करत हे, टीका लगात हे, दोनों ननद मन ह एक एक झन ला पहनाही। त आगे आप मन देखव, वीडियो के मजा लेवव। कौन सा हाथ में है? चल, दोनों एक साथ आलू। बांध डरिस हे राखी, अब मिठाई खवाए के बारी, त मिठाई खवाथे ननद मन ह, अउ हमू मन ह ओमन ला खवाथन। एकरा फोटो खिंचाई बूता चलत हे। सब्बो भाई बहिनी ल दिखाए दे। त ए देखा, अतका झन मोर ननद हे, अउ देवर एक झन बस बैठे हे नानचुन, अउ बाकी देवर मन नइ हे। अउ मैं ह वीडियो बनात रहेंव, त एमन लगिस कि फोटो खींचत हे। ए दे कनवी आगे, ए बड़े कनवी। परेतिन मन आगे। ले तो दोस्त ना, बहुत चक्कर। त ये देखा, आगे हमर दीदी हा, दीदी यानी कि डेढ़सास, यानी कि दोनों कोई के बड़े दीदी, त हमन के डेढ़सास। त अब ये राखी बांधही दीदी हा, त आगे देखव आप मन वीडियो में, मजा लेवव। बिट्टू, वहाँ पर राखी रखी हूँ बेटा, रूम में, वहीं लाना। लाओ ना। दो ठो लाना। पॉलीथीन में है, उसको लाना। ऐसे पहले फोम वाला आया ना, फोम वाला लाने से। रायपुर में कहाँ जाते थे? कहाँ पर बड़े जाते? ते कैसे करत है? आती। त देखा, दीदी ह भी जो है हमर बर लुम्बा राखी ला हे, मतलब अपन बहू मन बर, भाई बहू मन बर राखी ला हे, अउ एला जो है पहिनात हे, दीदी ला पहिना रिहिस, अब मोला जो है पहिनात हे। त दीदी ह अपन घर ले खीर बना के भी लाय रिहिस हे, त पहले खीर खवाथे, तहन मिठाई खवाही। मस्त टेस्टी बना रिहिस दीदी ह खीर ला। अगले बार काजू बर्फी। त ए दे अउ दीदी मन जो है राखी बांधथे। अब एमन कइसे दीदी, एमन बड़ी सास के बेटी हरे, यानी कि बड़ी माँ के बेटी, दोनों कोई ह, त एमन ह राखी बांधथे ए दे। अउ हमू मन ला बांधही अभी देखव। त संगवारी हो, एकर अब हमन राखी बांधत हन भैया ला, मतलब डेढ़सास के पति ला जो है भैया मानथन, है ना, सरहज भैया होथे, त वैसने हमन डहन नेंग होथे कि डेढ़सास ननद मन के हस्बैंड मन ला जो है राखी बांधे जाथे। आप मन के में से होथे कि नहीं होथे, त बताहू। त हमन एकरा भैया ला जो है राखी बांधत हन। एकरा एदे आहे एक झन ननद, मतलब धीवर जी के क्लासमेट रहिस हे, एक साथ पढ़े मन ह, त एदे राखी बांधे ल आथे हर साल ए बहिनी ह, त आहे ए साल भी। त एकर एदे ए जो ननद अभी राखी बांधिस हे, ओकर हस्बैंड ला मेहा राखी बांधत हव, सरहज भाई बहिनी मानथन, है ना, तेकर सेती। त ए मोर दूसरा राखी दिखत होही वीडियो में, लेकिन मैं एकर से पहली अउ राखी बांध चुके हव। वो जो दू झन डेढ़सास बोले हव ना, बड़ी सास के बेटी, ओकर यहाँ के भैया मन भी आ रहिस हे, त मोला बांधे हव, त वीडियो नहीं बनाए पाए हव मैं ह। अउ दीदी के, मोर जेठानी के ओकर भैया आ रहिस, ओला भी मैं जो राखी बांधे हव। पापा के राखी बंधात हे, अउ सब्बो बुआ मन आए हे। दिखत नहीं हे वो तुमन हा। हाँ, ठीक। त एकर पापा ला सबो बुआ मन राखी बांधत हे, त सब झन बांधत हे, तेकर सेती फास्ट टाइम में रख दे हंव। अउ वो राखी बांध के मिठाई अउ खवाथे, अउ आशीर्वाद लेवत हे। अब आगे आप मन वीडियो में बने रहो, मजा लेवा वीडियो के। सबो बुआ मन सगा सोदर में घर भरा गे। ए हरे सबले छोटे देवर, सबसे छोटकू देवर हमर घर के। त दीदी ह एला राखी बांधत हे। अउ वैसे तो बहुत झन अउ देवर हे, जेमन वीडियो में मोर नइ आए हे। त उहाँ ओकर मन घर हमन गे नइ हन, तेकर सेती भी नइ होए न, ओमन भी एती आए नइ घूमे बर, त वीडियो नइ बने हे। अउ देवर मन जो है छूट गे हे। देखा संगवारी हो, सिंपल से तैयार होन आज राखी के दिन। सबो मेकअप उतर गे, तब मैं हा वीडियो ला बनात हूँ, मतलब दिन भर निकले के बाद मैं हा ये वीडियो ला बनात हूँ। अउ ये देखा, हमू वाला पहिने हन राखी, लुम्बा राखी, भाभी वाला आथे ना, भाभी राखी एक ठो। अब ये दूसरा छोटे से दिखत हे, चूड़ी में दब गे हे। भाभी वाला राखी, पहली बार भाभी बने हूँ तो पहली बार ही पहिने हूँ। एमे मोर मेहंदी दिखाए रहूँ पिछला वीडियो में, ये दे मोर मेहंदी कलर है। ये जो डिजाइन है ना, तो बताए हूँ मैं कैसे हालत में बनाहूँ, मेहंदी ढंग से निकलत नहीं रहिसे। हाथ में, उंगली में ही पेंटिंग जैसे ऐसे करके मतलब बनाए हूँ। खैर अच्छा बन गए, फिर भी इतना खास बिगड़े नहीं है, लेकिन ठीक ठाक बन गए। अउ का बोलो, मोला बस राखी, सब झन राखी मनाए बर गे हे मोर बहिनी मन ह, अउ मिही बस नी गे हंव ए साल। अउ बुआ मन भी गे रहिस हे, देखे हो आप मन ब्लॉग में, बुआ मन भी एक दिन पहली राखी मना रहिस हे, सब झन मतलब मिले हवं गोद भराई मोर, लेकिन अभी राखी के समय मैं ह नहीं मिल पा हूँ अपन भाई बहिनी मन से, तो सुरता आथे मोला। सब मिस करत हवं, आबो ऐसे करके। अब भैया आही कि नहीं आए, कर अभी पता नहीं, आबो ऐसे करके बोले हे, अभी तक आए नहीं है। अउ बिजी होही, तिहार के दिने, राखी तिहार के दिने बहुत शाम तक जो है राखी बंधई बूता जो है चलथे, सुबह से शाम तक कोई भी हो खाली नहीं रहे, है ना। त वह समय निकाल के आही, अउ समय नहीं रही तो नहीं भी आही, अब पता नहीं मोला। चलो ठीक है, थोड़ा देर बाद मिलता मैं। चलो, अब ये देखा शाम के खाना पीना क्या बनत हे, जूम नहीं होय, चिकन सब्जी। संगवारी हो, अभी मैं कहात रहेंव ना कि मोर भाई हा आने वाला है राखी में, अब आही कि नहीं आही तेकर ठिकाना नहीं है। अउ देखा मैं मिलात हूँ, तो हा ए दे आगे मोर भाई, भाई मतलब भैया सीजी के पारस। सीजी के पारस, ऐसे रे? हाँ। आगे अभी। अब फल्ली खात हे। हाँ, अभी राखी बांधबो अभी। तो चल राखी वाखी बांध लेथन। त संगवारी हो, ये देखा, मैं हा अपन भाई ला जो है राखी बांधत हूँ। भाई जो है आहूँ कहे रहिसे, लेकिन 6 बज गे रहिसे, आए नहीं रहिसे। त मोला फोन लगा के मोला पूछे हव, "कैसे ते आत हस कि नहीं आत हस?" करके। अब फोन जैसे ही लगा हव, वो बोलथे, "आ तो गया बच्चा, घर के बाहर निकल के देख," ऐसे करके बोलिसे। तो मैं घर के बाहर निकल के देखत हूँ, सही में आ गे रहिसे भाई हा। तो मोला यकीन नहीं होत रहिसे, अरे मैं बिच्चे बोलत हूँ फोन लगा के, वो बिच्चे पहुँच गए ऐसे करके। मैं एकदम सरप्राइज हो गए रहे हूँ मैं हा। मोला एकदम सरप्राइज भी टाइप से होइस, मतलब मोर साथ। मतलब बहुत खुशी होइस हे एकदम, मैं कुछ बोल नहीं पात रहे हूँ, मतलब चुपचाप। अच्छा लगिस हे ऐसे। त मैं राखी बांधत हूँ एकरा भैया ला। आप मन वीडियो ला देखव आगे, मजा लेबव। त एकर दीदी भी जो है भाई ला राखी बांधत हे, अउ दोनों कोई के भाई जो है आए रहिसे, ऐसे जैसे भी हो, भाई जो है शाम को ऐसे हमार भाई हा, अउ ऐसे भी हमन ह सरहज भैया मन ला राखी भी जो है बांधे हन, त हमन ला अच्छा लगिस हे तिहार ह, राखी तिहार मतलब खाली नहीं गिस हे, राखी मनाए हन हमन ह अच्छा से। बहुत झन भैया मन गे, यानी कि मिल गे हमन ला। त दीदी जो है एकर राखी बांधत हे, अउ आगे आप मन जो है देखव वीडियो ला, पूरा मजा लेवव। हमर भांची ह साग बनात हे अपन बर। तो देखानिया, ओला जाके भाग गे ओदे। कई अपन बर भूंजा रही, देखे वो छोड़ के भाग गे। कैसे लजावत हे। त भाई ह घर जाथे, देख देख के। इसके लिए ये मस्त प्लेस है। ओके बच्चा, I am going. ए दे जाथे भाई ह घर। दीदी मन घर जाथे अब। बाय। आना। बाय। और आना, हाँ। त संगवारी हो, आज मतलब 23 अगस्त के अंजना दी के बेटी समृद्धि लड्डू, ओकर जो है बर्थडे हे, त ओ लड्डू ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा जो है बधाई। माँ काली के कृपा जो है ओकर ऊपर हमेशा बने रहे, स्वस्थ अउ मस्त रहे। वीडियो जो है 23 तारीख के जाही कि नहीं जाही, ये मोला पता नहीं है, काबर कि अभी खुद रात में वीडियो के एंडिंग करत हूँ, ख़त्म करत हूँ, त एडिट कब करहूँ, रात में थोड़ी ना करहूँ। अब रात में नहीं, पता नहीं, नहीं जा पाही, फिर भी से मैं बोल दे हूँ, है ना, 23 तारीख के हरे बर्थडे है, लेकिन मैं विश जो है कर दे हूँ, और ये व्लॉग जो है शायद ही जा पाही, तो कल ये मोला माफ़ करहू। त आज के वीडियो बस यही करा ख़त्म करत हूँ मैं, हाँ। अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक के लिए संगवारी हो, मया दुलार जो है बनाए रखहू, और चैनल में अगर नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, और बेल आइकन ला घलोक जो है साथ ही साथ दबा लूहू, त इसने नवा नवा वीडियो जो है आप मन ला देखे ला मिलही मोला मोर, यानी कि नवा नवा ब्लॉग वीडियो देखे ला मिलही। त अउ ये वीडियो जो है अच्छा लगिस होही त एक लाइक कर दू, कमेंट कर दू और शेयर कर दू संगवारी हो। त अउ मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।